तो में एतिरो दम ही नाहे अथे दम हलाए मुझे सिंध गोली हलाए। वाह इन जी माना तो बगैर कलमे जे मरदे हाँ मर मुखे छाए मर दूरा दूरा मां तू हटी पर थी हटी पर हाणे भरे तो कलमो तू जा मोकिलियां राह रबानी मुराद हाँ इन पलीस तेरत का पंजात खराब न कर। ही माशरे जो नासूर है इनके खत्म करणो ही आहे असांखे। मुराद खुदा कंदो त पंचो मौत पाण मरी विदो तू पंजात खराब न कर। मां जानिया थो तो मां उस्ताद आहियां ॿारनि खे पढ़ाईंदो आहियां जेकॾहिं मां कानून पंहिंजे हथनि में खयो त न मुआशरे जा ॿार मूंखे छा सिखंदा। बख़्श कयो मां हल हाणे हल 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 राधक तू जो तमाम जल्द पिलो कद सड़े तमाम जल्द हल रे हल तू छा तो समझी हां तो जड़ा जो पर अची सिंध जी नियाणी का जेको चाहींदा कंदा आयु खामोश थी बर्दाश्त करी। सिंध जी नियाणी के कमजोर न समझी जा तू जेकने खामोश आहे ना तो पंहिंजी इज्जत जे करे ऐं जेकॾहिं सिंध जी कंहिं बि नियाणी आवाज़ उथारियो न तो जड़े ला केतिरा नावा लोफरन जो आवाज़ूं ऐं कुकू रड़ियूं हुनजी हिकड़ी कार में दबजी वेंदियूं। लगे थो त तू भी गोरिल्ला बॉडी वारनि सां मिलियल आहे हाँ लगे थो त हाणे तुंहिंजो बि इन्हनि सां गॾु बिलो करणो पवंदो। ठीकु आहे ॾिस त ही रोल हाणे छा थो करे। मां छा थी निकिरंदा छो त मुंहिंजो नालो थई भूरो कम कदो हाँ पूरो ऐं तुझा भी कम तमाम जल्द पूरा कदम याद रख जाए आस्ते आस्ते ठीक है हां खाली तो या ना भागा के जाए जा लोफर। छा तो दिसी अॼु मूं का सिंधियाणी जो नओं रूप ॾिठो आहे। क्या मतलब एक घरूली छोकरी जेका सॼो ॾींहुं रोवंदी हुजे एक गैरतमंद सिंधी वांगुरु लठ बाटो खणी मैदान में लही पवे। वाह वाह माना मूंखे अॼु ख़बर मूंखे पइजी वई जेकॾहिं असां मर्द मरी बि वञूं त सिंध जी नारी कंहिं गैर खे धरती ते पेर रखण न ॾींदी। बस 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 कर हाणे घणी तारीफ़ न कर न त मां मथे ते चढ़ी वेंदसि। छा तो ॾिसी मैं चाची सां मुंहुं ॼामा। ॾिस मुराद अम्मा खे कुझु न चओ हू जहिड़ी बि आहे मुंहिंजी माउ आहे कुझु न चइजां मुंहिंजी अम्मा खे। तो ई त मथे ते मूंखे चाढ़ियो आहे। तू छॾ इहो ॿुधाए त हिन जो छा कंदे। हिनखे मां थाने ते वञी जमाओ कराईंदुसि ऐं भूरे जे ख़िलाफ़ FIR दर्ज कराईंदुसि। हाँ इहो ठीकु आहे। ठीकु आहे मां हलां थो परेशान न थी जाए। चङो ठीकु आहे ओके अल्लाह हाफ़िज़। खुदा हाफ़िज़। भूरे जी तो खबर वठा मरी वियो जेरो आ। हेलो भूरा हाँ खुश तो आई ना धक्का वक्त तो न लगी। हाँ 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 मां ठीक आहियां पर अॼु तो वाह हाजी न भाई जॾहिं वक़्तु आयो तो भॼी जान छॾाइजे। मां छा कयां भूरा हिकु त मां औरत आहियां
ऐं ॿियो वरी सभु कुझु अचानक थी वियो मूंखे बि ख़बर न पई ठीकु आहे पर हाणे मां न मुराद खे न छॾींदुसि हिनखे हुमेरा बचाए विधो आहे मुराद जीअं ॿाहिरि निकितो न हिनखे ख़तमु कंदुसि हा इहो त मां बि चाहियां थी पर अलाए कॾहिं कॾहिं इहो मुराद मरंदो ऐं मुंहिंजी दिलि जी मुराद पूरी थींदी बस तूं थोरो इंतज़ार कर थोरी देरि में मुराद जे मरण जी ख़बर तोखे पइजी वेंदी उनजो लाज तूं पंहिंजे अखियुनि सां ॾिसजांइ सची बुआ सची जेकॾहिं तूं इहो कमु कयो न त अञा मुंहिंजो प्यार तोसां वधीक थी वेंदो ओके ओके ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे मुराद जो लाश आयो ऐं मुंहिंजी सभु ख़ुशियूं पूरी थी वेंदियूं मरी वियो नी भागो जान छुटी ख़ुशि आहियां अबा केर आयो आई हिनखे हिते छो खणी आया आहियो माई चरी थी आई छा ही हिन जो ई त घर आहे अबा इहो हिन जो घर न आहे इहो हिन जे चाचे जो घर आहे हिन जे घर वठी वञोसि वञो चाचे जो घर तूं हिकिड़ो दफ़ो मुंहुं त ॾिसीस मां छो ॾिसांसि मुंहुं मुंहिंजो कहिड़ो कमु हिन जे मुंहं सां अलाए की लाश खणी आया अम्मा ही कंहिंजी लाश आहे कंहिंजो बि आहे पर असांजो न आहे छा थियो आहे सोट अम्मा कंहिंजी लाश आहे ॿुधायो मूंखे सोट छो थो रोईं अम्मा केर आहे ही ॿुधायो छो नथा मुझे भाग से उतारी दिया था चलो तो आ चो तो रही मुझे भाग सुतो पिया शोर छोटी करी मुझे भावती बोलो शोर न करनी मुझे भावती बोलो सुमने सोट दिल में बाप मरी चुको दिल भर सुतो पिया मुझे भाव होश कर सोटी होश कर होश कर दिल भर अरे दिल भर दिल भर अरे दिल भर दिल भर अरे दिल भर मुझे पहले बहन का लड़ा है मुझे भाव अरे दिल भर मुझे यकीन करने वाली मुझे भाव तो मैं सब्र कर सब्र कर बस मुझे मुझे भागे बिजली ना है मारो मुझे भागे बिजली ना है मारो तो सब्र तो मारो है मुझे भागे तो मारे तू क्या चलाई मुझे बाजी मुरादी मां नहीं डर
मुझे पी मुझे सब कुछ चलेगा सब्र कर करो मुराद मुझे भाग चाबू सा गया है सब्र कर परती मुझे भागा परती मुझे चाची के कुछ न छो मुझे भाग मारे चले तू चौथी रोइया तू तो खुश ओ समय चो तू तो खुश नहीं बच बैठी है तुझे रास्ते असली रुकावट तक की वही ना तू खुश नहीं यार बट जा पूरा पंजला क्यों नफरत ने की बधाई मारा मतलबी ही सारा लालच जो को यार बिछाए कुड़िया ना के चोट ते चाढ़े मुझे भाग मुझे खबर है सब कुछ मुझे कहते हो मुझे भाग मुझे भाग के जे मुझे गले ना तुझी बहन की हिफाजत केर कर दो मुझे भाग के तुझी जरूरत है तो ये सूरत मुझे दिल भर पुट मरी रहा है मुझे पुट मरी रहा है तू खिली तो हाँ मुझी पोड़ी महबूबा हाँ हिनके जगह पोए मरणो ही मरणो हुयो ये तो छा चाहिए रे भाई पूरा ये छा चाहिए रे भाई ये तो छा चाहिए रे भाई इन्हें मतलब तो तुझे जो को मुझसे प्यार वो सब छाओ वो धोखो हुयो फिराब हुयो मुझ तो सब प्यार किथे कयो हाँ किथे क्यों सिर्फ वो मेरा के हासिल कर चला ओ ये कैम खरी सीढ़ी मता सीढ़ी क्रास को तो हम हाँ तू शादी समझी हाँ चाहे बिजली के तार में ची मरियो बिजली की तार मुंह कटी हुई हाणे तवा सभी के मारे उमेरा की हासिल कदम सभी के तो मुझे सोटा के मारे तो मुझे सोटा के मारे मुझे सोटा के मारे मुझे सोटा के मारे तुझे पड़े तो मार तू इन दलील जे करे इन जी मां पाण के पाव दी पाण मारियो इन जी भेस दाल के दो इन जी दाल दाल लमान में है दाल लमान में बच्चा यतीम जैसे यतीम घर में बंधन था प्या इनके मरने खपे तो आने के बचायो ये नासूर है नासूर नमो से तो नासूर है मार मुके आप मार क्या तलाया तरन को है
आया अरे मैं बेगुनाह कौन मारा मार मुझे मुझे जिया तक का बेगुनाह मार मुझे अरे मारने वाली सरकार की नगरी में बस तो असर का कौन आया मैं कतलाया मार दिया मुराद इनस मार फिर से मार मुझे रुखसाना बात जो नहीं आया वो तो ना तो क्या करा मुंह करी चाहिए तुस करा मुंह करी चाहिए तुम इन्हें को फिर तरह मुझे मारे चलो मुझे चाहिए ना कौन तो कौन है रुखसाना मैं फिर तो बोला तू तो सब कुछ नहीं आई तू लगा चा मार मुझे तेरा मत सोचो तेरा चाव नहीं मार मुझे तेरा तो काम नहीं ये तो आगे कोई बोले ना क्या होगा मारो मुझे मुराद इनके माफ करे जन इनके पाने कितने थे पछतावा है वो भी इनके मारन से मुझे बहुत मोटी तो रही दो इनके प्लीज जावाले करे जन तू का बाकी न कर मार मुझे मार अरे साशा समझो हाँ साशा समझो अरे शैतान निकलिए सुधरियो अरे मुझे गाली नहीं करे मुखे का तो बनो अरे तो जो कातिल तो जे इज्जतन जो लुटेरो वो भी नकदा जो बनो खत्म न था जोर छड़ाए लगे तू मुझे मेरा साला उलांदे तू घोटती दे मुझे मेरा सा बेगैरत चाची चाची मेरे मुझे बाप के चाहे ये न जाओ मैं तो सदा जुल्म के मुराद चाची तुम्हें मुझे माफ कर जा मुझे भजे गुनाह की सजा मिली है पुत्र मेरा मुझे माफ कर जा चाची अम्मा